सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के अलगे अलगे हिस्सा में कोरोना मरीज के ग्राफ एकवा एक तेजी से बढ़ रहा है, जेकरा में तबलीगी जमात के योगदान महत्वपूर्ण है। कुछ लोग एकरा सांप्रदायिकता के रंग दे रहलन है, जौन नीमन बात न है। देश में कोरोना मरीज के संख्या 2000 के पार पहुंच गए, जबकि समूले देश में लॉकडाउन है। आज लॉकडाउन के 10वां दिन है। लोग राष्ट्रहित में अपन घर से न निकल रहलन है, तब कुछ लोग हथन जौन स्वास्थ्यकर्मी और पुलिसकर्मी सभे पर हमला कर रहलन है। इंदौर में डॉक्टर और आशा कार्यकर्ता पर ईंटा पत्थर से दौड़ा दौड़ा के हमला करल गए। मुंबई के धारावी में लोग पुलिस वालन पर हमला कैलन। बिहार के मुंगेर और मधुबनी में लोग पुलिस वाला पर हमला कैलन है। उत्तर प्रदेश के रामपुर में कोरोना के प्रति जागरूक करे वालन लोग पर हमला करल गए। बेंगलुरु में आशा कार्यकर्ता पर लोग हमला बोल दिलन। मुजफ्फरपुर नगर में पुलिस पर हमला बोलल गया। ऐसा समाचार आ रहा है कि लॉकडाउन तोड़े वालन के 2 बच्छर के सजाए हो सका है। दिल्ली के LNJP अस्पताल में जमात से जुड़ल लोग डॉक्टर पर थूक फेंकलन। ई एगो बड़ी शर्मनाक बात है। तबलीगी जमात के मौलाना शाद ढेरे के जान जोखिम में डाल के अपने डॉक्टर के निगरानी में है। पुलिस 7 समेत 6 गो पर नोटिस जारी कैलक है। ई सभे के जल्दी ये हाजिर होवे पड़ा। समूले देश में आरोग्य सेतु ऐप कुल 11 भाषा में जारी कर देवल गेल है। कल प्रधानमंत्री और आज राष्ट्रपति सभे मुख्यमंत्री से बात करतन। खेती बाड़ी में लॉकडाउन से छूट मिलल है, एकर बावजूद मजदूर के कमी से खेत में तैयार गेहूं के फसल बर्बाद हो रहा है। लॉकडाउन में एगो अनोखा शादी समारोह देखल गया, जेकरा में लड़का और लड़की तरफ से खाली 4-4 गो आदमी शामिल होलन। जयपुर में महिला पुलिसकर्मी सभे कोरोना के प्रति जागरूक करे लेल बाइक रैली निकाललन। बिहार के सभे स्कूल के क्वारंटीन सेंटर में बदल देवल गेल है, चाहे वो उच्च विद्यालय होवे, मध्य विद्यालय होवे, चाहे प्राथमिक विद्यालय। एम्स दिल्ली के एगो डॉक्टर और उनकर गर्भवती पत्नी कोरोना प्रभावित है। दोनों के इलाज चल रहा है। दुनिया भर में कोरोना से प्रभावित आदमी के संख्या 10 लाख के पार पहुंच गया। 50,000 से बेसी आदमी के कोरोना से मौत हो चुकल है। अमेरिका में ये आंकड़ा तेजी से बढ़ रहा है। वहां कोरोना प्रभावित आदमी के संख्या 2 लाख के आसपास पहुंच गया है। इटली, स्पेन, फ्रांस के भी हालत खराब है। चीन के सिचुआन प्रांत के जंगल में आग लगे से 20 आदमी के मौत हो गया है। इजराइल के स्वास्थ्य मंत्री और ईरान के स्पीकर कोरोना से प्रभावित हथन। मैक्सिको में लॉकडाउन घोषित कर देवल गेल है। WHO तीसर बेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के तारीफ कैलक है। मरकज में शामिल 960 विदेशी सभे के ब्लैक लिस्टेड कर देलक है। अपन गया जी में कोरोना के 4 गो पॉजिटिव मरीज पावल गेल है, जकरा से शहर के निगरानी बढ़ा देवल गेल है। अगले गया जी में 9,236 आदमी के क्वारंटीन सेंटर में रखल गेल है। और कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक स्थगित होवे से दुनिया के खेल संघ के वित्तीय स्थिति एकदम से गड़बड़ा गेलक हे। इंग्लैंड के कप्तान माइकल वॉन कहलन है कि सितंबर में 5 हफ्ता लेल मिनी आईपीएल भारत में आयोजित करल जा सके है। डकवर्थ लुईस नियम के बनावे में अहम भूमिका निभावे वाला लुईस के 78 बच्छर के उम्र में मौत हो गया। हॉकी के एगो ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी खेल छोड़ के कोरोना मरीज के सेवा ले नर्स बन गया। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान साफ है, गर्मी के पारा धीरे धीरे चढ़ रहा है और चली चलित अपने सबसे निहोरा है, लॉकडाउन के पालन करते, कोरोना के कोनो दवाई न है, घरेलू दवाई तो उपयोग करते, बाकी सोशल डिस्टेंस के ख्याल रखते। कोरोना के सबला बड़का बचाव एक दूसरा से दूरी बना के रखते। दिन में 4-5 बार अपन हाथ साबुन से धोते, मुंह नाक पर पट्टी लगा के बाहर निकलते। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।